सबसे पहले देख ली तो लिखल बा प्रधानमंत्री भारतीय जन उर्वरक परियोजना। ठीक बा, भारत यूरिया लिखल बा पर 46% नाइट्रोजन भी लिखता। फर्टिलाइजर जौन बा एक्चुअल कॉस्ट है में लिखा था 1947 रुपये पर बैग। ठीक बा, सब कुछ टैक्स वैक्स लेके देखिए, टैक्स वैक्स लेके सब बा। मैक्सिमम रिटेल प्राइस बा 266 रुपया 50 पैसा पर बैग, मतलब एगो बोरा के। ठीक बा, ई हम लेके आयल बनी एकरा के 400 रुपये में, जेमें हमार आधार कार्ड भी लागल बा, मोबाइल नंबर भी लागल बा, एड्रेस भी लागल बा। एकरा साथे एगो आधा किलो के 75 रुपया के लगभग एगो और भी फर्टिलाइजर मिलल बा एकरा साथे छीटे के। और सबसे पहले देखी ई एकर जौन बा न कहाँ के बनल है, लोग हम दिखा देता नहीं। देखिए पहले पढ़िए, जब नीचे लिखल बा द कंट्री ऑफ ओरिजिन चाइना, ई कहाँ के बनल है ये लोग के समझ में आ गई हो। अब तो देखिए एकर क्वालिटी अब पहले अब दिखाओ तनी। देखिए जौन यूरिया बानो, यूरिया हाथ में देखिए एकदम साफा ही धूरा खानी बा, गर्दा खानी। पहले यहाँ यूरिया ना उतरल, सरदार सिक्का के चाहे बहुत सारा ऐसा फर्टिलाइजर कंपनी जौन रहा ओकर जौन है भाई। देखी यूरिया देखा नहीं केंगा बा, गर्दा खानी धूरा खानी भाई। 400 रुपया लागल बा, जबकि 266 रुपया कुछ पैसा एकर टैक्स वैक्स लेके सब चीज़ बाटे। ठीक बा, देखिए गर्दा खानी हो जाता। तो एक तनी हम 2 मिनट खातिर रखा तनी मुट्ठी में, रूम टेम्परेचर के हिसाब से। देखिए गलत है कि ना, लेकिन कई गो ऐसा डाई बड़ी सन जौन गलेला ना, एक हम मुट्ठी में लेता नहीं 2 मिनट खातिर फूकता नहीं। ठीक, देखा तनी अभी थोड़ा सा मुट्ठी में ले ले बनी। हल्का सा अगर पसीज जाई तो समझ जाए कि थोड़ा बहुत ठीक बा। अगर नहीं के पसीजत तो भाई खेत में होएंगे रह जाई। और वैसे भी हमनी के जौन कृषि भाई लोग बा, चाहे हमनी के जे भी खेती करता, यूरिया के तो यूज बहुत कमे करे के चाही। ठीक बा, तो ये अब धीरे धीरे एक सबके छोड़े के चाही, काहे से कि ये सब खैला से बहुत ही तरह के प्रॉब्लम होता, बीमारी होता। ठीक बा, देखिए ध्यान से। अभी भी जौन बाकी उतना चेंजेज नहीं है इनमें, लेकिन थोड़ा सा हल्का सा बुझाता कि सॉफ्ट बा, लेकिन उतना नहीं है। ठीक बा, अब एकरा के तो थोड़ा सा और भी बढ़िया से टेस्ट करके देखे के जो होता। ठीक बा, तो रउआ इस सब के बारे में बताई कि प्राइस से रउआ क्या जौन बा की प्राइस से रउआ संतुष्ट बानी कि ना, जौन 400 रुपया बोरा दिया जाता।